विघ्नेश्वरपादपङ्कजं स्वाहानं स्वाहा ॐ दुर्गाय स्वाहा ॐ दुर्गाय ॐ निगन्धाय स्वाहा ॐ रम्भाय नमः ॐ कपिलाय स्वाहा ॐ कपिलाय नमः ॐ गजकन्निकाय स्वाहा ॐ गजकन्निकाय स्वाहा ॐ गंगोदराय स्वाहा ॐ महागणाधिपतये नमः ॐ गणाधिपतये स्वाहा ॐ देवी स्वाहा ॐ गणाध्यक्षाय स्वाहा ॐ गणाधिपतये ॐ बालचन्द्राय स्वाहा ॐ महागणाधिपतये ॐ गजाननाय स्वाहा ॐ महागणाधिपतये ॐ हेरम्बाय स्वाहा ॐ महागणाधिपतये ॐ मोदकवाहनाय स्वाहा ॐ महागणाधिपतये ॐ बिल्वदलाय स्वाहा ॐ महागणाधिपतये ॐ सर्वश्रेष्ठाय स्वाहा भद्रं पश्येमात् विजयत्राः तरङ्गे तुत्तमागं दस्तमाभिः वशेम देवगतै राजः स्वस्त न इन्द्रो वृत्रस्रवाः स्वस्त न पूषा विश्ववेदाः स्वस्त नस्तार्यो अरिष्टनेमिः स्वस्त न प्रदातस्वाहा ओम महागणाधिपतये नमः ओम लं नमस्ते गणपतये तमेव प्रत्यक्षं दत्तमसि तमेव केवलं कर्तासि तमेव केवलं दत्तासि तमेव केवलं अर्तासि तमेव सर्वं कल्पितं ब्रह्मासि तं साक्षादास्मासि नित्यं मृतं लक्ष्मी सत्यं लक्ष्मी अवक्तं माम् अवबद्धारम् अवश्रोतारम् अवधातारम् अवानोचानो मशिष्यम् अवर्जात्ताहात् अवपरस्ताहात् अवोत्तरात्ताहात् अवदक्षिणात्ताहात् अवचवर्ध्वात्ताहात् सर्वतो मां पाहि भागसमन्तात् त्वं वाङ्मयस्त्वं जन्मयः समानन्दमयस्त्वं ब्रह्ममयः त्वं सच्चिदानन्दोऽद्वितीयोऽसि त्वं प्रत्यक्षं ब्रह्मासि त्वं ज्ञानमयो विज्ञानमयो सर्वं निर्गुणं तत्त्वज्ञायते सर्वं निर्गुणं तत्त्वशिष्यते सर्वं निर्गुणं दययतिष्ठते सर्वं निर्गुणं दयप्रत्येते तं दोनिरापहलोनिलोनवः तं चारुभाविवासदानि तं घनत्रयोदीतः तं कालत्रयोदीतः तं देहत्रयोदीतः तं भोगाधारेतितोऽसि नित्यं तं शक्तित्रयात्मकः तं योगिनाध्यायन्ति नित्यं तं ब्रह्मास्तं विष्णुस्तं रुद्रस्तं इन्द्रस्तं अग्निस्तं वायुस्तं सूर्यस्तं चन्द्रमास्तं ब्रह्मभूर्भवस्वरं गणादिं पूर्वमच्चारवत्नादं दशन्तरम् अनुस्वारपरतरः अर्धेन्द्रहितं तारहेन बुद्धं ये तत्त्वमनिष्यरूपं गकारपूर्वरूपं अकारमध्यमरूपं अनुस्वारस्यान्तरूपं बिन्दुरुद्धररूपं नादस्कन्धानं सगंहिता सन्धिः शेषागणेशविद्या गणकऋषिः निरगायत्री छन्दः श्रीमहागणपतिदेवता ॐ गं गणपतये नमः एकदन्ताधेयपदन्नागदेमहे तन्नादन्ति प्रचोदयात् एकदन्तं तथोस्तं वासं कुदारिणं तदन्तफलदेहस्तभ्यप्राणमूषिकध्वजं रक्तं लम्बोदरं शूद्भकर्णकं रक्तमासतं रक्तगन्धानुलिप्ताङ्गं रक्तपुष्पैः सुपूजितं भक्तानुकम्पिनं देवं जगत्कारणमच्युतम् आविर्भूतं च शुद्ध्योद्योऽभूत्